महिमा कहे न जाए, लाख कहूँ पद को, जय देव जय देव। जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता, जय देव जय देव। संपत्ति सब ही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे। गोसावी नंदन नित दिन गुण गावे, जय देव जय देव। करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे। वन, टू, थ्री। हाँ, उनके पीछे से देख लो। वन, टू, थ्री। अबे, देख मत ना, आराम से ना, देख मत ना। चल। वन, टू, थ्री, चल। एक्शन। ठीक कर रहा था, नहीं कर रहा है, ऐसे थोड़ी करना है। देख, अरे जाते आराम से, आराम से जाते। तो मजा आ जाए। कैसे का? तुहर गाँव, एक गाँव, तोर गाँव के का? ना है, सारा गाँव है। हाँ, तो यहीं चल भैया? नहीं, सरवानी के। देखे आ? हाँ। ठीक है। कैसे लगा तुमन ला? अच्छा लगा थे। तैं हस भैया, यही का? हाँ, सारा हो गया। हाँ, ठीक है, उनके शूटिंग है। बहुत अच्छा है भैया। ठीक है, तो देखे आही था, उनके एल्बम आ गया ना। पहुंचा दे तुमन ला। कौन गाना के यार? कौन गाना के? काय? गाना चले नहीं, हमन नहीं सुने हैं ना। हमन नहीं देखे। उतना ओवर रिएक्ट नहीं। चल देख। शूट होते जगह। लगा ना, लगा। और अब देखो, देखो। क्या बताते हैं? तो संगवारी हो, बड़ मुश्किल के बाद हमन के शूटिंग कंप्लीट होइस हे। अब जात हन हमन, देख सकत हो। यह पहला एल्बम है संगवारी हो, जो कि वो भाई के है ना, और बहुत ज्यादा मुश्किल लगत हे। देख भाई, हर एक कोई क्रिएटर है ना, अच्छा से अच्छा एल्बम देना चाहथे डांस ला और एक्टिंग ला, है ना। तो भाई के पहला एल्बम है और धीरे से कोशिश बिल्कुल होही। और हर चीज़ ला तो सिखात हे हमर भाई हा कैमरामैन, और बहुत ज़्यादा मेहनत करथे कि यार, हर एक का कहथे, एक्टर हा बता नहीं पावे, बोला भाई हा बताथे। ठीक है। तो जैसे ना शूटिंग ला, हाँ, हाँ, घूम जाओ, हल्का घुमा, हल्का घुमा, हल्का घुमा, हल्का घुमा। सही को, चला। वो लास्ट में आते हैं ना। कितना पब्लिक आए हैं। मस्त तगड़ा से शूट होथे एल्बम हा। संगवारी हो। तो संगवारी हो, देखा, शूटिंग करे म अतका प्रॉब्लम जाथे, लेकिन कोई हमन ला सपोर्ट नहीं करे। अभी मैं करथा। अभी सुबह ले हमन भूख प्यास म एती ले ओती घूमत हन, ठीक है? संगवारी हो, लेकिन देखने वाला मन ला सिर्फ नॉर्मल लगथे, कथे कि हाँ, शूटिंग म का दिक्कत है। मैं तो सीधा जेला बोलना चाहता ना, वो सुनत हे, ठीक है। कथे कि शूटिंग म का दिक्कत है भाई, एक घना तैं शूटिंग म आ, और तैं देख भाई, का दिक्कत है, का दिक्कत नहीं है। हाँ, और यार, ये कैसे उतर जाथे, देखा, एकर मुंह पूरा भाई, बहुत मेहनत लगथे, बहुत मेहनत। आज मैं देखा हूँ, ते मोर दूसरा एल्बम शूट में मैं आया हूँ, है ना, भैया ही लेके आए हैं मोला। लड़की देखो भाई, पूरा यार, बहुत ज्यादा मेहनत लगथे, बहुत ज्यादा। अब एला पूछ। सुबह 6 बजे के निकले हैं संगवारी, नहाए हूँ, पर सुते नहीं यार, रात के आँखी मूंद के। सपोर्ट करे यार। संगवारी हो, देखा, तुमन से एक बार रिक्वेस्ट है। तो यार, सपोर्ट करे यार, देखा, सपोर्ट करे करा यार, काबर कि तुमन बस ऐसे इग्नोर कर देथा भाई, कतका मेहनत लगथे, तुमन थोड़ी जानत हवा, बस रील देखिए, ऐसे स्क्रॉल कर देथा। मेहनत करके बनाथन त कम से कम थोड़ा दया मया बनाए रखे करा। हाँ, अउ एक बात अउ कि तुमन तो सिर्फ स्टार मन के देखत हो या फेमस फेमस, हमन स्टार्ट करत हन स्टार बने के, त सपोर्ट तो करे बर लागही ना, कि देख के स्क्रॉल कर दिहा। हमन ला करा भाई। का फॉलो बैक देथस भारी? कोन ला नहीं देव फॉलो बैक? छोटे छोटे क्रिएटर ला। हाँ। चल, ते काला फॉलो कर, चल। ओके। चल, मोला फॉलो कर। एती मोरो बना, मोर मगा। हाँ, चल। एती लान। चल, देखा संगवारी हो, ए रुकधन कुर्रे है ना, ए का कथे, एकर नाम का है? मयंक खुटे के फॉलोअर बढ़ाए बर में आए। मैं बड़े बड़े क्रिएटर ला मिलथे, जेमा बना मोर मत। हाँ, त संगवारी हो, दिखाई दे। खाना खाए हन आज दे, एल्बम के जस्ट शूटिंग होइस हे, अउ अभी जइसे, अउ अभी अउ चलही, अउ बहुत भूख लगिस हे, त दे खाना पीना, भाई के हीरो देखा पूरा आज। बहुत अच्छा करत हे, पहला एल्बम में सीख गए धीरे धीरे भाई, हाँ। और बहुत जल्दी सीखी यार, अच्छा से डायरेक्टर भी बहुत जल्दी सीख गए। बात करो, जल्दी खा, जल्दी खावा। कैसे नहीं मिठात का? रिव्यू दास बनाओ कहा था? रिव्यू दास बनाओ, रिव्यू। संगवारी हो, देखा, हमन अभी खा चुके हन एदे, और हमन के कार खड़े हे दे, और बतावा, कुछ कुछ दिखावा, कैसे लगे? यहाँ के खाना बेस्ट है और 80 रुपया प्लेट। और डबल भी, डबल भी खा सकत हा। पेट भर खा सकत हा, 80 रुपया। देखो गाइस, वीडियो वायरल कैसे होता है पता है? चलो आज दिखाता हूँ। ये देखो, वीडियो शूट कर रहे हैं यहाँ पर एल्बम का, और यहाँ से लड़की आता है, लड़का जाता है, और यहाँ से एक दूसरे को सॉन्ग चलते हुए, ये देखो, अब जाकर व्यूज चेक करना गाइस आईडी में। ये देखो यहाँ पर। ये देखो, जाकर व्यूज चेक करो आईडी पे और कमेंट करो कितना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन के शूटिंग हर कंप्लीट हो चुकिस हे। हमन आए हन सारागांव। सारागांव। ये हर सारागांव के मरघट्टी है। और ये मस्त एक छोटे से गार्डन है, वही मा एल्बम के शूट ला पूरा करे हमन। और ये हमन के पूरा एल्बम हा खत्म हो गए। और आप मन ला बहुत जल्दी दिखने मिलही। कौन से चैनल में भैया बताही? ये आही अभी नया चैनल में ही। बाकी अभी अब कोरियोग्राफर आज के हर है, जीएस चंद्रा, मतलब गोपाल चंद्रा के, वही हरे संगवारी हो। और बाकी नया लड़की लड़का है, अभी मैं नहीं जानत हा, ठीक है। और आगे अपडेट के लिए हमें फॉलो करें। हाँ, सब्सक्राइब कर लेवा। अगर कोई भी हीरो हीरोइन बनना चाहत हा, बुकिंग करा मोला सीधा डायरेक्ट एल्बम के लिए बनावा। अभी जो नया नया लड़की लड़का का भी शूटिंग चलत रहिस। जय जोहार संगवारी हो, आज हमन के एक नवा प्रोजेक्ट कंप्लीट हो गए हे, जेमा के हीरो हवय पंकज वैष्णव और हीरोइन हवय दिया वैष्णव, जेकर यूट्यूब चैनल नाम है बाबा पंकज, जे अभी नया नया यूट्यूब है। और अपन बारे में बताइए मन। संगवारी हो, मोर नाम है पंकज वैष्णव और मैं हा एल्बम, पहली एल्बम है मोर, ता एमा सपोर्ट करा, लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। त मोर नाम है दिया वैष्णव। संगवारी हो, हमन के नवा एल्बम आथे, त आप मन लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करिहा और खूब सारा मया दुलार जरूर दिखइहा। हाँ संगवारी हो, और शूटिंग के लिए बुकिंग करिहा और मोर आईडी है एमएलटी म्यूजिक स्टूडियो, फॉलो कर ले रहा संगवारी हो। कैमरामैन है और डायरेक्टर कोरियोग्राफर मैं हवा गोपाल चंद्रा। कहूँ जगह देखदार हो या छोटा मोटा बनाता हूँ वीडियो में हूँ, ज्यादा बना नहीं बनाऊँ। तो चला संगवारी हो, आप मन अधिक से अधिक सपोर्ट करा और अधिक से अधिक लाइक करा। जय जोहार। जय जोहार। और संगवारी हो, छत्तीसगढ़। ग्रुप के नाम बतावा जी। तुम्हारा डांस के ना भाई। भाई यार। भाई एक नाम नहीं है संगवारी। अंधियारे, अंधियारी रात। कोई टीजर में ना डेट डाल दीजिए, डेट तो पसंद ही नहीं मुझे। लेकिन जो हे हवे ना, तो डाले वाले के जो चला जल्दी। चला, मैं डाले वाला लागथे। रील में डालबे पहली कि एम डाल दूं? हाँ, आएगा ना।